परिशुद्ध आत्मो कोण जावन आसा? जेन्ना एका सादारण बाबाती मनशा लागीं परिशुद्ध आत्म्या विशीं उलयता तेन्ना ताच्या मनांत एक पारव्याची चित्र येता. देवाचे दैविक सोडवणीचे येवजणेंत परिशुद्ध आत्म्याचे कसलें भागीदारपण आसा? कसल्या कारणाक लागून देव बापान परिशुद्ध आत्मो दिला? म्हणटच वचून सगळ्या राष्ट्रांक म्हजे शीस करात. बापाचे आनी पुताचे आनी परिशुद्ध आत्म्याचे नांवीन तांकां स्नान दियात. जोर ह्या परी शिसांक आज्ञा दिली तर परिशुद्ध आत्म्याचें नांव कितें? जोर परिशुद्ध आत्म्यान एका मनशा सोवे दिकाण करूंक जाय तर त्या मनशा थंय कसलें फावतेपण आसूंक गरज? परिशुद्ध आत्म्या दूख दिवं नाकात म्हूण येशू ख्रिस्त आमकां कित्याक सांगता? कसल्या कर्म्याक परिशुद्ध आत्म्याक दूख दितात? शेवटाच्या काळार देव बाप परिशुद्ध आत्म्याक फाटीं काडून घेतलो गाय. सगळ्या